तांदल बाबा नाम सिंह जी नानकसर कलेरा वालिया ने गोपालपुर हिमाचल प्रदेश विखे आके एकांत थां ते गुफा विच बैठ भक्ति कीती। ए पवित्र स्थान उन्हां दे प्रथम हजूरी सेवक तांदन बाबा हजूरा सिंह जी महाराज अते उन्हां दे बाद संत बाबा जगरूप सिंह जी पूरा साहिब वाले स्थान दी सेवा निभा रहे ने। इत्थे हर वार पुन्या दा दिहाड़ा बड़ी श्रद्धा भावना नाल मनाया जांदा है। इत्थे वड्डी गिणती विच संगतां पुज्जदियां ने। इसे तहत संगतां वड्डी गिणती विच पुज्जियां अते पुन्या दा दिहाड़ा बड़ी श्रद्धा भावना नाल मनाया गया। यह उस स्थान है जिथे ठंडे जल के झरने चलते ने अते हर पासे हरियावल ही हरियावल ने।
इस मौके बाबा जी वालों टीम खास गलबात भी की गई। बाबा आनंद सिंह जी महाराज सतनाम दे व्यासी कलेरा वाले नानक सर भगती दा घर उस दे बानी बाबा आनंद सिंह जी महाराज जिन्होंने पूर्णमाशी दे दिहाड़े नूं बहुत ज्यादा महत्ता दित्ती। वाहिगुरु गुरु नानक साहब सच्चे पातशाह दे अवतार धारण दी खुशी विच हर महीने भावें साल बाद ओह दिहाड़ा आउंदा है, सारा जगत मनाउंदा है, पर बाबा जी हर महीने ही पूर्णमाशी दा दिहाड़ा मनाउंदे सी। ए परंपरा बाबा जी ने चलाई। बाबा जी दे वचन सी कि पूर्णमाशी दा दिहाड़ा बख्शिशां भरिया दिहाड़ा है। ਇਥੋਂ ਤੱਕ ਕਿ ਆਉਣ ਵਾਲੀ ਸੰਗਤ ਨੂੰ ਉਸ ਵਕਤ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਲੋਕ ਸ਼ਹਿਰਾਂ ਦੇ ਲੋਕ ਸਭ ਨੂੰ ਹੁਕਮ ਹੁੰਦਾ ਸੀ ਵੀ ਆਪਣੇ ਕੰਮ ਧੰਦੇ ਛੱਡ ਕੇ ਕਿ ਜੋ ਖੇਤੀਬਾੜੀ ਕਰਦੇ ਨੇ ਉਦੋਂ ਬਲਦਾਂ ਦੇ ਨਾਲ ਕਰਦੇ ਸੀ ਪਸ਼ੂਆਂ ਦੇ ਨਾਲ ਵੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਆਰਾਮ ਦਿਓ ਅਤੇ ਆਪ ਸਾਰਾ ਪਰਿਵਾਰ ਮਿਲ ਕੇ ਪੂਰਨਮਾਸ਼ੀ ਦੇ ਦਿਹਾੜੇ ਤੇ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਦੇ ਦਰਬਾਰ ਵਿੱਚ ਜ਼ਰੂਰ ਪਹੁੰਚੋ। ਸੋ ਸੰਗਤਾਂ ਹੁੰਮ ਹੁੰਮ ਆ ਕੇ ਆਉਂਦੀਆਂ ਸੀ। ਸੋਈ ਮਰਜ਼ਾਦਾ ਬਾਬਾ ਜੀ ਦੀ ਹੁਣ ਤੱਕ ਬਾਬਾ ਜੀ ਤੋਂ ਬਾਅਦ ਵੀ ਬਾਬਾ ਈਸ਼ਰ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ, ਬਾਬਾ ਹਜੂਰਾ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ, ਨਾਨਕ ਸਰ ਭਗਤੀ ਦਾ ਘਰ ਹਰ ਪੂਰਨਮਾਸ਼ੀ 'ਤੇ ਦੀਵਾਨ ਸਜਦੇ ਨੇ। ਉਹਨਾਂ ਦੀ ਮਰਜ਼ਾਦਾ ਅਨੁਸਾਰ ਇਹ ਦਿਹਾੜਾ ਮਨਾਇਆ ਜਾਂਦਾ। ਬੇਗਮਪੁਰਾ ਪੋਰਾ ਸਾਹਿਬ ਵੀ ਜਿੱਥੇ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਅਸਥਾਨ ਨੇ, ਅੱਜ ਇੱਥੇ ਬਾਬਾ ਜੀ ਦਾ ਇਹ ਅਸਥਾਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸਰ ਬੈਕੁੰਠ ਧਾਮ ਆਨੰਦ ਗੁਫਾ ਇਸਦਾ ਨਾਮ ਹੈ, ਹਿਮਾਚਲ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ। ਬਾਬਾ ਜੀ ਇਸ ਅਸਥਾਨ ਨੂੰ ਛੋਟਾ ਨਾਨਕ ਸਰ ਕਹਿੰਦੇ ਹੁੰਦੇ ਸੀ। ਉਹ ਵੱਡਾ ਨਾਨਕ ਸਰ ਹੈੱਡਕੁਆਟਰ ਹੈ। ਇਹ ਉਸੇ ਨਾਨਕ ਸਰ ਦੀ ਮਰਜ਼ਾਦਾ ਅਨੁਸਾਰ ਬਾਬਾ ਜੀ ਨੇ ਇੱਥੇ ਰੰਗ ਭਾਗ ਲਾਏ। ਕਦੋਂ ਤੋਂ ਬਾਬਾ ਜੀ ਇਸ ਜਗ੍ਹਾ 'ਤੇ ਆਏ? ਸੰਨ 1920 ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਇਹ। ਇੱਥੇ ਦੇ ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਦੇ ਪੁਰਾਤਨ ਲੋਕ, ਜੋ ਵੱਡੀ ਉਮਰ ਦੇ ਬਜ਼ੁਰਗ, ਉਹ ਵੀ ਦੱਸਦੇ ਨੇ ਅਤੇ ਹੁਣ ਤੱਕ ਵੀ ਇਹ ਚਰਚਾ ਅਤੇ ਇਹ ਸਿਫਤ ਮੌਜੂਦ ਹੈ ਕਿ ਬਾਬਾ ਜੀ 1920 ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਸ ਵੇਲੇ ਆਏ ਸੀ, ਪਹਿਲਾਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਨਹੀਂ ਸੀ ਪਤਾ। ਇੱਕੋ ਹੀ ਬਜ਼ੁਰਗ ਸੀ, ਦੁਨੀ ਚੰਦ, ਜਿਸ ਨੇ ਬਾਬਾ ਜੀ ਦੇ ਚਰਨਾਂ 'ਤੇ ਮੱਥਾ ਟੇਕਿਆ ਅਤੇ ਬਾਬਾ ਜੀ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਇਸ ਪਹਾੜੀ ਵੱਲ ਨੂੰ ਤੁਰ ਕੇ ਆਇਆ। ਅਤੇ ਬਾਬਾ ਜੀ ਨੇ ਸੰਨ 1920 ਦੇ ਵਿੱਚ ਹੇਠਾਂ ਉਤਰ ਕੇ ਜਿੱਥੇ ਬੌਲੀ ਬਣੀ ਹੋਈ ਹੈ ਪੁਰਾਤਨ, ਭਾਵੇਂ ਇਹ ਬੌਲੀ ਬਾਬਾ ਜੀ ਤੋਂ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਹੋਂਦ ਵਿੱਚ ਆਈ ਹੈ, ਬਣਾਈ ਗਈ ਹੈ ਕਿਸੇ ਸ਼ਰਧਾਵਾਨ ਨੇ। ਸੋ ਸਾਖੀਆਂ ਤਾਂ ਬੜੀਆਂ ਨੇ, ਪਰੰਤੂ ਫਿਰ ਵੀ ਇਸ ਬੌਲੀ ਦੀ ਬੜੀ ਮਹੱਤਤਾ ਹੈ। ਦੁਨੀ ਚੰਦ ਨੇ ਸਾਰੀ ਸੇਵਾ ਸੰਭਾਲੀ। ਇੱਥੇ ਹੀ ਬਾਬਾ ਜੀ ਨੇ ਬਾਰਿਸ਼ ਤੋਂ, ਹਨੇਰੀਆਂ ਤੋਂ, ਠੰਡ ਤੋਂ, ਗਰਮੀ ਤੋਂ ਬਚਣ ਲਈ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਦੀ ਕਿਰਪਾ ਦੇ ਨਾਲ ਗੁਫਾ ਬਣਾਈ। ਉਸ ਗੁਫਾ ਨੂੰ ਬਾਬਾ ਜੀ ਅਕਸਰ ਕਿਹਾ ਕਰਦੇ ਸੀ, ਇਹ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੀ ਗੋਦ ਹੈ ਭਾਈ, ਜਿਹੜਾ ਵੀ ਇਸ ਗੋਦ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਕੇ ਸਿਮਰਨ ਕਰੇਗਾ, ਭਜਨ ਕਰੇਗਾ, ਉਸ ਦੀ ਸਭ ਆਸਾ ਪੂਰੀ ਹੋਵੇਗੀ, ਉਸਨੂੰ ਬੜਾ ਆਨੰਦ ਆਵੇਗਾ। ਸੋ ਬਾਬਾ ਜੀ ਨੇ ਉਸ ਵਕਤ 6 ਮਹੀਨੇ ਇਸ ਗੁਫਾ ਦੇ ਵਿੱਚ ਬੈਠ ਕੇ ਬੰਦਗੀ ਕੀਤੀ ਅਤੇ ਬੌਲੀ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਸਥਾਨ ਹੈ, ਇਸ ਜਗ੍ਹਾ 'ਤੇ ਪਹਿਲਾਂ ਕੱਚੇ ਜਿਹੇ ਪੱਥਰ ਲਾ ਕੇ ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਭਾਂਡਾ ਤਾਂਬੇ ਦਾ ਦੱਬਿਆ ਹੁੰਦਾ ਸੀ, ਜਿਸ ਨੂੰ ਪੰਜਾਬੀ ਵਿੱਚ ਤੁਸਕ ਵੀ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਹੈ ਜਾਂ ਟੱਬ ਕਹਿ ਲਈਏ, ਅਤੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਪਾਣੀ ਆ ਕੇ ਅਤੇ ਗਾਹ ਨਿਕਲਦਾ ਸਾਫ਼ ਰਹਿੰਦਾ ਸੀ, ਉੱਥੇ ਇਸ਼ਨਾਨ ਪਾਣੀ ਕਰਦੇ ਸੀ।
इस तरह बाबा जी ने 6 महीने पहला 1920 बैठ के तप किया, गुरु नानक सच्चे पातशाह की सेवा की, दीदार किते। ये सारा कुछ इथों के लोग चंगी तरह जानते ने कि बाबा जी ने की कौतक किते। बाबा जी दे पैरे ते इस गुफा दे सामने एक चिट्टे रंग दा शेर भी दिन रात फिरदा रहिंदा सी, बैठा रहिंदा सी, कदे भी इधरले पासे किसे किस्म दा कोई आदमी नहीं सी जांदा। ते जे किते पहलां भेड़ां बकरियां जां गौवां आउंदियां सी ओह भी हट गईयां शेर दे डर नाल। सो बाबा जी दा पैरा दित्ता ओह इक शक्ति सी। इस तरह बाबा जी ने 6 महीने गुफा विच तप करके उस तो बाद बाबा जी सन 1940, 41, 42, 43 अंतम समय तक बाबा जी इत्थे आउंदे रहे ते हर पूर्णमाशी का दिहाड़ा इत्थे भी मनाया जांदा सी। बाबा जी ने इत्थे भी परंपरा पूर्णमाशी दी रखी। सो पूर्णमाशी ते इस पहाड़ां दे विच आले दुआले दे पिंड शहर दे लोग हजारां दी तादाद आउंदे सी। अनेकां कौतक बाबा जी ने इत्थे कीते, अनेकां गरीबां दा दुखियां दा उधार कीता, सब नूं इक परमेश्वर दे नाल जोड़िया। तो पहला तो मैं पंजाब पुलिस का धन्यवादी हाँ जिन्होंने के गोपालपुर विखे बाबा धन धन बाबा नंद सिंह जी दे तप स्थान जी की कवरेज की है। ये वो स्थान है जिथे असी पिछले 30-32 साल तो असी आ रहे हैं। असी इस स्थान नाल 1979 तो जुड़े हुए हाँ क्योंकि मेरी शादी जगराओं विच विखे बेरी परिवार विच हुई सी। उस परिवार विचों धन धन बाबा नंद सिंह जी का शीत प्रसाद तकरीबन 20 साल रोजाना जांदा सी। मेरी मिसी जिहड़ी के मेरे नाल खड़े हन उन्हां दी ये दादी जी दा शीत हथों चक्की नाल पीस के प्रसाद दा वो रोजाना दिया करदे सन धन धन बाबा नंद सिंह जी ने, जिन्हां ने ये कहना चाहूंगी कि महाराज दे नाल वैसे तो मेरे दादी जी 80 साल तो बाबा नंद सिंह दे उना दे सेवक सी, उना तो गुरु मंत्र लिता। मेरे दादी जी ने उना दी 14 साल अपने हाथ नाल प्रसादा बना के रात नू 12:15 बजे उठ के चक्की अपने हाथ नाल चक्की मतलब पीस के आटा ते फिर वो प्रसादा तैयार करना। और उस दादी जी तो ही वैसे सानू संस्कार मिले हुए सी।